कोनी यार, बढ़े कोनी, खाद भी मार दिए इसमें, फिर भी न्यू की न्यू है, उल्टी चल रहे है नीचे ने। टेम सर पाणी तो दिया कोनी इसमें। अरे पाणी दिया था, गर्मी की फसल सै, गर्मी बनाई जब। हाँ, गर्मी में। अरे जनक, आजा बेटा उरा। हाँ काका। क्या करे है? या लाइन बिछावेगी वहाँ? हाँ, पाइप गिरे काका ये। हाँ, चलो बढ़िया सै। न्यू सही कनिये काढण का टेम आ रहा है, इसमें लाइन लगा दिए। अरे या नोजल ठा के धर दे भाई एक ओड़ ने, इब या काम आवे कोनी, या बाजरे खातर लगाई थी, ये परंत गेहूं होगे या मेथी होगी, इसने दाबे ही है, हाँ? ठीक सै काका, हटा दूंगा। बेटा, काम में थोड़ा ध्यान राख्या कर, देही में तकाजा राख्या कर, नींदां में चले जा है। काकी, काम तो करण लाग रहा हूँ, 10 किल्ले हैं, अर भाग दौड़ में लेट सेट तो होए जाऊँ थोड़ा बहुत। बेटा, तेरली लेट सेट में या सारी फसल लोटपोट हो जाएगी। कोई ना, संभाल लेगा जनक बेटा, थोड़ा और ध्यान दे लिए। इब यो सारा तन्ने ही संभालना सै। योगी तो नौकरी में रह गया, उस धोरे के टेम लाग गए सै। कर लिया यार, लेट सेट होके थोड़ा सो कम लिया कर सीजन के टेम पे, हैं? और गाभरू बालक सै, माड़ा बखत उठे। ठीक सै काका, सिरसों में तो मैंने पाणी लगा ही दिया, ये गेहूं रह रही है, मैं लगा दूंगा ये भी। हाँ, सही सै बेटा, लगा दिए। और खाद लिया होगा ना? खाद तो काका 10 कट्टे कट्ठे ठा ल्याया था। बस तो देख, अगाऊ रखण लाग रहा काम ने। यो ही करेगा और कौन अगाऊ रखेगा? कोई ना, कर ले बेटा। हाँ, फिर रोटी खा लिए घर ने जाके, हैं? ठीक सै। अरे न्यू करिए भाई, थोड़ा सा हरिया काट ल्याइए उस काटड़ा खातर। ठीक सै काकी, काट ल्याऊंगा। आजा। चल सरसम कानी चक्कर मार के आवां। हो ली तैयार? हाँ, तैयार तो हो लिया। माँ बाबू कित जा रहे हैं? माँ बाबू तो खेत में गए है। अच्छा, और जनक? वे तो सारे दिन खेत में ही रहे, आपने बेरा कोनी। अरे यार, मैं लेट हो रहा हूँ, छोड़ के आना था। वे आ गए ना माँ बाबू। हो लिया भाई योगी तैयार? हाँ बाबू, तैयार हो लिया, पर लेट हो रहा हूँ मैं तो। तू क्यां में लेट हो गया भाई? तन्ने के रात ने खेतों में पानी लगाया सै? बाबू, रात ने काम करूँ था लैपटॉप पे। अरे तो तड़के ही अलार्म भरियो, टेम तै उठे। बस नींद खुली ही कोनी। मेरे ताई कह दिया यार, मैं जगा देता, मैं सवेरे 4 बजे उठ जाऊँ। होगी, होगी वार, इब क्यों बिना काम? कोई ना। जनक कित है? जनक छोड़या था मन्ने। आड़े है। अरे जनक है। वो नोजल लेके भेज्या था प्लाट में। जल्दी बोलो बाबू, लेट हो अरे तावळा आ जा, इन्हें योगी ने छोड़ के। हाँ काका। बेटा और काम पाछे करिए, योगी ने अड्डे ताई छोड़्या, लेट हो रहा है। ठीक सै, चल भाई। चल, चल। ध्यान तै चलाइए बेटा। ठीक सै काकी। ठीक सै माँ, ठीक है बाबू। हाँ, जा बेटा। माँ, रोटी घाल दूँ के? ए, रोटी तो घाल दिए, वा कड़ै दिव्या? जीजी, दिव्या तो घेर कानी गई है काम करण। ए, घेर का काम ए ना बण्या उसने, कोड़ में गई थी वा। माँ, घेर का घणा ही काम हो जा है। टाइम पास करे जा है, आदत खराब हो रही है उसकी। अरे ठीक सै, उसने करणा काम, लेट करो चाहे बखत करो, तने के मतलब? मतलब क्यों ना, सवेरे आला दोपहर और दोपहर आला सांझ, यो के करणा है काम? अरे तो काम होण लाग रहा है ना, बस हमने के मना चाहिए, काम चाहिए बस। बेटी, एक कप चा बना दे मेरी खातर तो। ठीक सै बाबू। किमे तू पी ले चा, मैं देखूं सूं उसने के करे हुआ, किमे काम की कहूँ तो तू ना करण दिए। आए, ये डांगर बंधे हैं तेरे पे जब के, कोड बर आई थी तू घेर में? काकी, सारा तो गोबर गेर आई, थान हूस दिए और डांगर तै पाणी प्या दिया। हाँ, डांगर तै पाणी प्या दिया, थान हूस दिए। वा दंताली मारणी न्यू की न्यू रह रही सै, जुल जुल करे जा 24 घंटे। काकी, काम तो घणी तावली करूँ हूँ, यो काटड़ा खुल गया था, कई बार मैं पकड़ के लाई हूँ इसने। हाथ में सत कोन था, छड़वा दी होगी सारी सरसम। जिसे खाण में नीत राखे ना, उसे काम में नीत राख्या कर। किसी बात करो हो काकी, काम तो सारा मैं ही करूँ हूँ। अच्छा, हमने तो काम मना करया, सारे घर में कमेरी तू है सै मेरी जाण में। काकी, इसी बात तो कोन्या, पर तुम नू क्यों बोल रहे हो? ठीक सै, ठीक सै, मैं तेरा लठ ना मार रही, न्यू कहूँ सूं चेत तै काम कर लिया कर, अर माड़े तावले हाथ चला लिया कर। ठीक सै। के ठीक सै? चाल वो दंताली मार दे। इसकै आगै मैं काम करूंगी, जब या कामेरी बणेगी। पैर इस तरह धरै जणू मेहंदी लाग रही सै। बेरा नी, खाणा अर सोणा, नीत करूं काम की नहीं, खाण की। देखूं सूं, एक की भी गाम में नीत कोनी नी। के हो गया? क्यां तै बड़बड़ांदी आवै है? एकला एकला चा पीवै सै के? अरे तेरै आगै कही थी मन्नै तो, अर वा बहू तेरी भी लेके आई थी, तू ना ए मिला तो बता कित तै देवै। मिलण नै उस बहू नै देखण गई थी, के कमाई में जुट रही सै वा। जाके देखूं तो वा खोले कोनी बांधे सै, वो काटड़ा खुला गया, सारी सरसम छड़वा दी। ओ तेरी के, यो और नुकसान करवा दिया। तम कहो थे अक आप कर लेगी, उसनै करणा सै, पर मन्नै तो बेरा था ना, वा नुकसान ए करण की सै। इब बांध दिया कि ना, कदे वा सारी सरसम नै छड़वा मारै। बांध दिया इब तै। कोनी, इसकी तो आप नीत हराम में आई रहे है, काम करके तो राजी ए कोन्या। नीत हराम? दो किमे कह दे ना, तो टसवे बहण लाग ज्या है, आंख्यां कै तलै समुंदर बहण लाग ज्या है। इस तरह करण लाग ज्या, जणू को फांसी तोड़ूंगी मैं उसनै। ठीक सै, मैं जनक नै कहूंगा, वो इसनै टाइट करेगा। वो भी इस्से का सै, उस्से की धीर बंधावैगा। जे काम में नीत हो ना, तो दोनों जणे तड़कै ए उठै। वो छोरा उठ के जा ना, जब गेल्लै उठै, डांगर ढोर का भी बण जा, अर गेल्लै उसके खेत में नोजल भी बदलवा आवै। असल बात तो या है, धपाई का मिल रहा है। जे पेट में भूख हो ना, ना मिले टेम पे, तो आप भाज भाज काम करें ये। तमनै ना पेट में बाळ राखे सै, बेरा कोनी इसा के दिख रहा सै। अरे के करां, भाई के बाळक रह गए, यो गाम न्यू कहोगा, भाई के बाळकां की खराब माटी करै। ये खावां जिब गाम आळे गेर के ना जांदे। ये तो पालने पड़ेंगे, राखने पड़ेंगे, मजबूरी सै ना, मैं के इन्नै राख के राजी हूँ। अरे फिर काम भी तो करें अपने। हाँ, काम में खातर राख रखे हैं, और न्यू कौन खुआण लग गया? न्यू सोच लेंगे, दो नौकर राख लिए थे। ठीक सै, बतेरा, मन्नै तो दोगला काम करणा पड़ै सै। ले ल्यूं चाय की घूंट मैं भी। ले ले। के करै स्याणी? लीकड़ा लेके आई हूँ। और आप कित जा रहे थे? मैं तो योगी नै छोड़ के आया हूँ। ठीक सै। इब के करेगी? सानी छाणूंगी। ल्या तो फिर, मैं छणवा दूं तेरै गैल ला के। ना, मैं आपे छाण लूंगी। ओहो, मैं रह्या साथ, छणवा दूंगा तेरै। दुखी के होणा था, और दुख मन्नै इस बात का कोन्या कि मैं घर का सारी हाण काम करूँ हूँ। दुख तो मन्नै इस बात का है, काकी मन्नै किम्मे किम्मे कही जा है। अब थम ही बताओ, काम भी करूँ और उनके बोल भी सुणूँ, रोटी जावै के नीचे? काम तो स्याणी करणा ही पड़ेगा। पूनम घर का काम कर ले है, तू डांगर ढोर का, मैं खेत का, अर योगी नौकरी लाग रह्या है। अर इब इस उम्र में काका काकी के काम करण के है। अर ऊँ भी काका काकी नै मैं छोटा सा पाळ्या हूँ, उननै ही करया सारी हाण मेरा। ठीक सै, मन्नै बेरा था आप न्यू ही कहोगे, आप मेरी बात तो समझ ही ना रहे। मन्नै तो करणा है घर का भी और डांगरां का भी। अरे काम करण तै के माड़ा होवै है? चल मैं छणवाऊंगा तेरे साथ सानी। मन्नै बता दिया के करवाणा है, मैं करवा दूंगा। ले परात ले, कित सै? दिव्या। हाँ। ले जीजी, चाय पी। एक की तो चाय पी ले, काम ही ना निमड़ा है मेरा तो बेबे। चाय तो पी ले, काम तो सारे दिन करणा है। बैठ जा। तू भी सारे दिन काम में ही टूटी रह। पी ले चाय। काम तो करणा पड़ेगा ना, काम करे सरै है के? तो काम जीजी सारे दिन चालणा है न्यूए, धीरे धीरे कर लेंगे, कित जाणा है आपणे? रहण दे जीजी, तन्नै के बेरा है काम जल्दी करणा क्यों जरूरी है? ओहो जीजी, तेरी ये गोल गोल बात ना मेरे समझ में ना आवै, पर नू देख, काम का बीच में ना थोड़ा बहुत रेस्ट भी होणा चाहिए, जब ही तो काम चलेगा। तेरै समझ में ना आवै, तू पी ले चा। भाई, वो कूणा बच रह्या है, उसमें डबल लाइन लगा दिए, आडी बाकी जगह है, जब दबेगी वा। ठीक सै काका, वो तो कर दूंगा मैं। मैं तो नू सोचा था, वो पाइप टूट्या था, उसकी नोजल बनवा ल्यूं आधी। हाँ, ठीक सै, काम आ जाएगी किते। बहुत तब कूणे में टेक दूंगा परमानेंट। बस तो वा घाल दिए ले, फिर सारी जगह भीज जाएगी। ठीक सै तो। बाबू। हाँ भाई योगी। के करो हो? अरे क्या मना बे, खेत क्यार की, घर बार की बतलावां भाई। तू भी कल सन वारी आया, के हो गया? हाँ, लेट छुट्या था ना कंपनी में तै। अच्छा, अच्छा। तो लेट हो गया फिर आने में। कित जाओ हो? कितै ना भाई, खेत में जाना है। लाइन बदल का? हाँ, लाइन बदलनी है। चाल तो आज मैं भी तेरे साथ लाइन बदलवाऊं। अरे योगी, एक दिन की छुट्टी हो बेटा, उसे दिन तू खेत में चल्या जा लाइन बदलने, जना कर लेगा आस्ते आस्ते आपे। ए माँ, आज मैं फ्री हूँ, साथ गैल चला जाऊंगा। अरे भाई, काकी सही कहवै है, तू घर ने कर ले आराम, खेत क्यार का काम मैं आप कर लूंगा, तू क्यों खामखा ही वो करे? आप संभाल लेंगे हम, तू क्यों बिना काम में टेंशन ले है? अर ऊं घूम के आवे तो बात रही अलग बात भाई। हाँ बाबू, घूम आऊंगा साथ में, और लाइन भी बदलवा दूंगा। तो भाई, वो सुतरी घूमे ही है, लाइन तो मैं आप बदल लूंगा। खामखा ही तेरे आंगलियां में पानी पुनी बढ़ जाएगा। पलक माँ धोरै भी बैठ जा कर बेटा, कोई बात नहीं। ठीक सै माँ, उरे हूँ। ठीक सै तो काका, जाऊँ हूँ मैं। हाँ, जा भाई फिर, क्यों टेम खराब करे? बिजली आण तै पहले अपनी लाइन टेक दे, टेम तै चाल जा लाइन। ठीक सै। रोटी दे के भेजूं के बहू ने, के आके खा लेगा? खा लेगा आके, इब कौन गैल गैल हांडेगा? वो ही बदल्या उसे। और ड्यूटी ठीक चल रही है भाई तेरी? हाँ बाबू, ठीक सै ड्यूटी। ये 2 दिन छुट्टी है, दाम आराम तै मैं घर में रहूंगा जाके। तेरा मामा भी बाट देखे है कि योगी ने कई दिन हो गया है। ठीक सै माँ, ले चालूंगा। और के, माँ बेटा फेट आओगे, तेरा मामा भी कहता योगी ने घणे दिन हो गए। अरे योगी तो चल्या जागा, मैं अर तू मार आवां चक्कर, मन्ने भी घणे दिन हो गए। ये छोरा की छुट्टी कई कई दिन में हो सै, आपां तो फेर भी जा आवांगे। मन्ने ले जाके राजी कोनी अपना काम, मैं भी के मैं घी बूरा खा आऊं। गाड़ी में दोनों बैठ लिए, दोनों ने फिटा ले आऊंगा, ठीक सै? वैसे ठीक सै। तो कौन ले जा? तोड़ लिया हो तो किमे बना ले बेबे, ल्या खा पी के लागां काम है। माँ, आज तो न्यू कर चटनी बटवा ले। भाई, तोड़न तो लाग रही है मेथी। दिव्या देखो के करेगी। और बाजरा की रोटी बढ़िया स्वाद आ जाएगा। देख ले, एक आध दिन खाना चाहिए देसी खाना भी। तड़के में परांठे, दूध, सब्जी, मेरा तो मन भर लिया। बाजरा की रोटी तो मन्ने ही पोणी पड़ेगी, तो उसने तो पोणी ना आवे। तो पो लिए फिर, के बात होगी, तू पो लिए, के बुढ़ी होगी इब्बे। स्याणा, आप तो न्यू कहे था खेत में जाऊंगा, आप फेर इस लैपटॉप ने लेके बैठ गए। अरे यार, जाऊं तो था खेत में, पर माँ बाबू नाट गए, बोले के करा खेत में, तो मैं सोचा थोड़ा काम देख लूं फिर। माँ बाबू तो आपने किमे काम करण ही ना देवे, जेठ जी सारी हाण खेत में लग्या रहे, कम से कम छुट्टी रहे उस दिन तो उसकी मदद करवा दिया करो। अरे यार, मन्ने तो कई बार कही थी यार, फिर बाकी मन्ने काम का बेरा भी तो कोनी, लाइन क्यूकर बदल्या करे, क्यूकर नहीं, मन्ने बेरा तो कोनी। काम का हाथ लगाओगा जब तो बेरा लगेगा काम का। ओहो, पहले ही टाइम कम रहे है, इतना सारा काम तो यो हो जाए, फिर ऊपर तै होगा। मैं तो एक बार कही भी मखा देख आऊँ घूम घाम के, पर फिर भी नाट के जबरदस्ती न्यू ले उरे ही रह घर में। ये लैपटॉप का काम तो सारी हाण करो ही ना हो, न्यू है एक आधा दिन छुट्टी रहे तो खेत का काम भी कर लो। कहवे तो सही है तू, पर जनक भी नाट के माँ बाबू के साथ साथ, न्यू बोले घर ने ही रह भाई, खेत का काम तो मैं ही कर लूंगा। हाँ, वे तो काम करण ही ना दे कहीं ने भी, बाबू ने भी काम ना करण दे, पर न्यू है आप खेत क्यार में जाओगा जब ही तो आपने बेरा लगेगा, और आपने तो न्यू भी ना बेरा होगा अपने कै किल्ले हैं। बेरा है ना, 5 किल्ले हैं अपने। हाँ, 5 किल्ले, 10 किल्ले हैं अपने। हाँ, तो 10 में तो 5 जनक के भी तो हैं। जेठ जी अर आपका किसने बांट्या? रहवां तो कट्ठे ही हां ना। फिर भी हिस्सा तो जनक का है ना वो। हाँ, या बात भी सही कहो आप। ठीक सै, मैं माँ तै बाजरा की रोटी बनाने की कह के आया था, खाऊं हूँ गर्मा गर्म, जाके बना दी होंगी तो। ठीक सै, खा लो। आ जा, तन्ने भी खानी है तो। आ रही हूँ मैं भी, कपड़ा धर रही हूँ। तेरे तै न्यू कही थी, अन गेहूं सुलझा लिए, खाद काढ दिए एक बलनी, पर तन्ने एक काम नहीं करना मेरा। थारा तो एक काम हो गयो, और घर के जो 70 काम सै वे? सांस सै के मन्ने काम में? Our new बताओ, रोटी खा लेते पहले, फिर देख लेते इन गेहूं ने तो। रोटियां के चक्कर में आज फेर ही रह जाएंगे, तन्ने तो करना ना था यो। कै दिन हो लिए, न्यू बता मन्ने, गेहूं भी जाम्या है। हाँ, तो मेरे पे भी ना होवे, कितनी बार कह दी, मेरे सिर में दर्द रहे, सिर में दर्द रहे है। फिर गोली ले ले टेम सिर। कितनी दिन में तीन तीन गोली खा लूं सिर दर्द की, जब भी आराम कोनी होंदा। हम बस तीन तीन ले ले है, काम की मारी करण लागी तू, मन्ने लागे है। स्याणा, किसी बात करो हो, थमने तो यकीन होना चाहिए मेरे पे। सारी हाण घर का काम में लागी रहूं हूँ और फिर भी थम मन्ने कामचोर बताओ। अरे तो चा बना के पी लियो कड़क सी। अरे म्हारे तो बेरा ना कै बै सिर में दर्द हो है दिन में, हम तो कदे घोलां ना। स्याणा, मैं भी ना घोलूं, के होया, छोटी मोटी बीमारी ने सहन करना जानू हूँ, पर कई दिन तै होण लाग रहा है और आज तो तड़कियां का हो रहा है। ठीक सै स्याणी, यो खेत आला काम ते एक बार निश्चित हो जाऊं, पहले चालूंगा ना डॉक्टर के। एक दो दिन की बात सै, इतने और गोली ले लिया कर। तो स्याणा, खेत का काम के इतना जरूरी हो गया? दाम बेरा है, जे खेत आला काम ना बण्या तो काका काकी छोह में आवेंगे। अर या 6 महीना की फसल है, कर ल्यूं हूँ शुरुआत। ठीक सै, थारा टाइम लागे जब लेके चाल पड़ियो, पर मेरा सिर फाटी जा है सारी हाण। ले चालूं, तू माड़ा मन ना कर, तू मेरे कान तो देख लिया कर। ठीक सै। कर ले, आराम कर लिया कर, मैं कर दूंगा घर घुर का काम। माँ, आज तो बाजरा की रोटी खा के स्वाद आ गया, गर्मा गर्म। फिर बेटा रोज पो दिया करूंगी, रोज खा लिया कर। माँ, रोज के मैं बैठ्या हूँ रे, छुट्टी आले दिन मिलेंगी ये तो। अरे तेरा जी करे जब तेरी माँ ताई बता दिए अर पो देगी। न्यू सै बाजरा की रोटियां में घी खाया जा सै। फिर तै भी खा लिया कर, तेरा घेटी मटके है। अरे खा लिया हमने तो खाना। जनक। हाँ भाई। किधर जा रहा था भाई? ओ भाई, गेहूं के लाग रहा था। अरे माँ ने गर्मा गर्म बाजरा की रोटी बना रखी थी। हाँ, इब खाऊंगा, दिव्या कह थी ना रोटी खा ले। हाँ, बाजरा की रोटी सै भाई, गरम गरम खा ले। ठीक सै काकी, खा लूंगा मैं। हाँ काकी, मन्ने भी कही थी पहले रोटी खा लो, काम तो पाछे भी हो जाएगा। ए, यो तो खा लेगा रोटी, तू घेर में ना गई डंगर बांधण? घणी देर घाम में राखे जिबे तो खुलांदे बाज पड़े हवै। काकी, जाऊं थी, थारा बेटा गैल लाग के गेहूं साफ करण लाग गई और वो भी मेरे सिर में दर्द हो रहा है। कोई ना जीजी, आप रोटी खा लो और आराम कर लो। घेर का काम तो माँ मैं अपना आप करी आऊंगी। ठीक सै माँ, या कर आवेगी घेर का। भाभी, तू आराम कर ले। हाँ, रोटी घाल दे जनक के, और तू भी खा ले। जा बेबे, कर आ। जाओ भाई, रोटी खा लो पहले। ठीक सै माँ, मैं भी अपना काम करूँ। हाँ, कर ले भाई, थोड़ा सो भी लिए, रोटी खाई है बाजरा की, अलकस हो जाएगा। एक बात तो सै, इस बहू ने मैं तो बचाऊं सूं काम तै, अर या दूणा दूणा सिर दे सै। न्यू ही तो ना समझते, काम करण खातर ये रहे जनक अर या इसकी घरआली। बता, म्हारे बालकां ने हम क्यों काम में ल्यावां? ना, इन्ने तो ये सुआवेंगे। अरे ये समझे कोनी, म्हारले बालक घणे भोले रह रहे हैं। इतनी मेर आवे सै, our new जाणे हम काम करवा दें इनके साथ। इन्ने बेरा ना कद अकल आओगी। ओड बड़े हो रहे हैं, कम तै कम खुद समझदार होने चाहिए। म्हारी ये बातां ने पकड़न लाग जाए, माँ बाप म्हारे के चाहवें। थोड़ा बहुत योगी ने समझा, अगर घणी मेर नहीं लेवे है जनक की। अरे जिद्दे तो मैं उसने काम में ल्याऊं कोनी, कह दूं आराम कर ले, ड्यूटी कर ले, बाहर भेजता रहूं उसने तो। ठीक सै, जा तू भी मार आ हुक्का उस पाले और कमरे में। हाँ, ले जाऊं हूँ। अर पाछे मन्ने भी नींद आओगी, बाजरे की रोट खुआ दिया आज तो कई दिन में। ठीक सै, हुक्का पींदे न ज्ञान आओगा। ले जाया हूँ मैं। मैं भी 2 मिनट रामरती धोरै जा आऊं सूं, मैं घर आ रही तो फिर किमे न किमे आ जाएगा। के बात होगी स्याणी? चक्कर आ रहा है, तो सिर में दर्द हो रहा बहुत तेज। फिर मैं कर देता काम है, तू चल आराम कर ले घरां चाल के। ये तेरे सिर का दर्द तो ठीक का ना हो रहा, बढ़ता ही जा रहा है। नू करूँ हूँ, आज टेम काढ के तन्ने डॉक्टर के दिखा ल्याऊँ, कदे कोई बड़ी बीमारी ना बन जा। ना स्याणा, तुम अपना काम कर ल्यो, मैं तो न्यू ही चालती रहूंगी पड़ती गिरती। थोड़ी देर आराम करूंगी, आराम हो जाऊगा, फिर आपे गेर आऊंगी पोटली ने ठा के मैं। क्यों बावली बात करण लाग रही है? तू नू कर, थोड़ी देर और बैठ जा, आराम कर ले, मैं गेर के आऊँ या पोटली ने। हाँ, रहण दो, तुम पहले बहुत घणे काम करो, थारे जी ने ये काम और बढ़ जावेंगे। तू क्यों चिंता कर रही है? मैं आप कर लूँगा काम। तू नू कर, थोड़ी देर बैठ के आराम कर, मन्ने एक बार खेत में जाणा है, वो लाइन बदल के और फिर तन्ने डॉक्टर के ले चालूंगा। चल, खड़ी रहने, खुल। अरे जनक। हाँ काका। अरे तू अड़े के करे है भाई? वो काका। अरे तू इस काम ने छोड़, वा एक लाइन लगती चालण लाग रही है, वा भी ना बदली है तन्ने। काका बस इब जाऊं ही था मैं। अरे जाऊं था, जाऊं था तो के काम चालेगा भाई? न्यू एक लाइन में चालती रही तो क्यूकर काम चालेगा? इसी वा लाइट आवे है, कम तै कम दिन में तीन लाइन तो लिकड़े हैं। ठीक सै काका, इब्बे जाऊं मैं। जा तावळा, पूरा आप संभाल लेंगे। काम बताऊं उसमें ध्यान ना दे, बिना काम के लुगाइयां काम में ध्यान देगा। अरे लुगाइयां काम आप कर लेंगी। आए, उरै ओट में आके बैठ गई। जे सोणा ही था, तो घरां भी सो सकै थी, बेड रहे, खाट रही। सो कोन रही थी काकी, चक्कर आ गए थे, मेरे सिर में दर्द हो रहा बहुत तेज। ये काम दिखै ना, जब तन्नै चक्कर आ जा सै, न्यू तो नहीं अपना सड़ सड़ करके काम अर घर का निमटा ल्यूं। ना, इसी कोई बात कोन्या, सारे सानी छाण के और उन्हें ठावै थी पोट नै, जब चक्कर आ गया। एक पोट में चक्कर आ गए तन्नै, या एक तो काल की छाण्योड़ी सै। बहाने बनाणा तो कोई तेरे तै सीखै, घणे चक्करां में पड़न की आदत छोड़ दे। काकी, मैं बहाने ना बना रही, आज सही 15 दिन हो गए, थोड़ा थोड़ा करता सिर में घणा ही दर्द रहन लाग गया। और इब तो मन्नै चक्कर भी आ जा है, बेरा ही कोन चालै, सुध ही कोन रह। ये आंसू तो तेरे पलक्यां पे धरे रहे हैं, बिना कहे आंसू आ जा है। एक बात बता, रोटी खांदे ना तो आंसू ना आवे तेरे? ठीक सै काकी, मैं कर लूंगी काम, तम गुस्सा ना करो। और दूसरा कौन करणा होगा? क्यां खातर गुस्सा करूं थी मैं? रोण दे नै, मन्नै काम करया करया मिलना चाहिए। ठीक सै काकी, तमने सिर्फ काम चाहिए, बाकी चाहे बालक मर जाओ। किते जी ना लिकड़ै, टिक्कड़ खावै सै धड़ी पक्के सांझ अर धड़ी पक्के सबेरे, अर दो मग्गे ठोकै दूध के, जब ना दुखै किमे भी। काम करदे हाण सब किमे दुखण लाग जाए इनका। दिव्या, मैं तो नाट के गया था, काम मन्ना करिए, आराम कर ले, मैं कर दूंगा। दिव्या, दिव्या, के हो गयो? बोला कोनी। मैं सिर में दर्द हो रहा बहुत तेज। अर मैं तेरे तै नाट के गया था, तू आराम कर लिए, काम करने की कोई जरूरत कोनी। खड़ी हो, चाल, डॉक्टर के ले चालूं तन्नै। काका, काकी, काका। दिव्या, क्या हो गया? काका, काकी की। क्या हो गया रे? काकी, दिव्या नै चक्कर आके पड़ गई। मन्नै रुपये दे दो, मैं इसनै हॉस्पिटल में डॉक्टर के दिखा के ले आऊंगा। बुखार बुखूर तो कोनी भाई? अरे बेटा, उरे गोली गाली दे दे, एक आध हो जाएगी ठीक। किसी बात करे काका, चक्कर खा के पड़ गई थी, डॉक्टर का चेकअप करवा ल्याऊंगा, बीमारी का बेरा पाट जाएगा। अरे सिर में दर्द हो रहा था, वो चक्कर आ गया होगा। इन्हें लुटा दे यार, गोली गाली दे दे, नींबू का पानी प्या दे। और के, ठीक कहवै है, डॉक्टर के ले जाएगा, चेकअप करेगा, 70 बीमारी बताओगा, दूना बहम बांट देगा। बाबू, दिखा आण दो डॉक्टर के, जाओगा जब तो बेरा लागेगा के बीमारी है के ना। दे दो पीसे। ए बहू, रहने दे भाई, इतने या फंड करी, इतना दर्द कोनी इसके, लुटा दे। अरे पत्ता आली गोली दे दे, उसतै आराम हो जाएगा। ना माँ, कोनी होवा आराम। कई बार गोली ले ली मैंने, कई दिन तै दुख पा रही हूँ मैं, इब कोनी सहन होंदा। दे दे पीसे, ना घणी हो जाएगी तो फिर न्यू कह देगा, अक पीसा खातर दिखाई कोनी नी। कोई ना भाई, दिखा ल्या, थारा भी बहम मिट जाएगा। और पैसे की जरूरत हो तो मेरे धोरै फोन कर दिए। ठीक सै काका, चल। इन सरे जागा, इसा के बड़ी बीमारी सै इसके। कोई ना। ये तू चाय बना दे तेरे बाबू खातर, बाहर दा है। ले जाएगा वो, इतनी बीमार कोनी बा। मादा, सिर में दर्द सै, इस खातर सारा दर्द आधा ठा रख्या। समझ में नहीं आंदी म्हारे तो स्याणा, काम तै बचण के बहाने इस बहू नै कड़े तै आवैं। ले ठीक सै, दिखा लिया होगा ना, फिर रोज कलेश राखै। ये बहू खड़ी थी आड़ै, ना इसा चेक काट के दूं और मैं। कोई ना, बड़ा चपला ये काम ले लिया, काम भी तो करवाणा है इन पे। ठीक सै, चाल चाय घूंट पीवां। के हो गया माँ? क्यां का रोला सा हो रहा है? अरे के रोला हो था, मन्नै कह दी थी उस तई काम की दिव्या तई। अपणे घेर में गई, कुरड़ी पे पड़्या था, आला देख के आई सूं, चक्कर आके पड़ गई। तो माँ, तबीयत खराब थी तो काम करवाणा जरूरी था आपने? इतना दर्द भी कोन था बेटा, मन्नै कही थी गोली ले ले, हमनै तो कदे सिर का दर्द गोलियां नै। माँ, के पता कोई बड़ी बीमारी हो, चेक करवाणा तो जरूरी है ना। अरे बड़ी बीमारी के, कैंसर होगी उसकै। किसी बात करण लाग रही हो माँ, या बीमारी तो कोई दुश्मन के भी ना हो। ये मैं भी तो न्यू कहूँ हूँ, अगर कोनी उसकै या बीमारी, और मेरे के हाथ के हो जाएगी। ठीक सै माँ, दिखाणा जरूरी था, ले गया ना भाई। अरे बेटा, दे दिए पैसे, अर कह देता हूँ, सारे चेकअप करवा लिए, और पैसे की जरूरत पड़े तो मेरे धोरै फोन कर दिए, मैं पैसे लेके आ जाऊंगा। और के करे यार माणस? मन्ने बता देते बाबू, मैं चल्या जाता गैल। अरे तो बेटा, इतनी बड़ी बात तो ना थी। काम लाग रहा था, तू कोसा ठाली बैठा था भाई। फिर भी माँ, काम तो पाछे हो जाता। कोई ना, तू चिंता ना करे, वो जनक जा रहा है, वो दिखा ल्यावैगा। ठीक सै बाबू। हाँ। स्याणा, घणा ही दिन तै ना एक बात चाल रही है मेरे दिमाग में। बता, के बात चाल रही है? माँ और बाबू है ना, जेठ जी और दिव्या जीजी के साथ सही ना कर रहे। के बात कर रहा? माँ बाबू क्यों गलत करेंगे उनके साथ? जी वा मन्ने ना बेरा, पर माँ का स्वभाव है ना, जीजी के प्रति बहुत सख्त है। किसी बात करे है? जब माँ फर्क करती तो डॉक्टर के दिखाण क्यों भेजती? अर पीसे भी दिए बाबू ने काढ़ के। स्याणा, जब कई बे कही ना जेठ जी ने, जब पीसे काढ़ के दिए हैं बाबू ने, ना तो नू ही कह रहे थे, अक छोटी मोटी बीमारी है, गोली ले ले, आपे ठीक हो जागी। ना ना, तू ये उल्टा सोच रही है, तेरे दिमाग में बहम बड़ गया अर मेरे में और बाड़ रही है। जी आप समझ क्यों ना रहे? अरे समझ राख्या है, मैं किते बाहर थोड़ी रहूँ हूँ, उरे ही रहूँ हूँ बचपन ते, मैंने सब देख्या है। तो देख्या है तो नू भी दिखता होगा, माँ जेठ जी में अर आप में कितना फर्क करे है। भाई मन्ने तो कोई फर्क दिख्या नहीं, तन्ने बेरा ना यो फर्क कित तै दिख गया। अर तू ज्यादा चिंता ना करे, अपना काम कर ले जाके। ठीक सै। फालतू की बात सोचण लाग गई, बता। दाऊं झाड़ दिए रेत ने, ना भैंस का पेट चाल जाएगा। आली थी ज्यादा पाट गई अब रेता। मैं कहवा था उस ताईं, 2 नंबर पर बो दे, 3 नंबर पर बो गया, झाड़ के जू जाम रही है सरसम। या बनाए ना, ये बीच बीच की पाड़ा हैं, जब थोड़े ये छिद्दी दिखेगी। कोई ना, कई बार होगी, के बेरा के इसा रोग पाक गया, इब लग तो आया ना। असल में तो खाण लाग गए होंगे किते आग अड़ंगा। डॉक्टर तो जाए पाछे फिर बाजार में लिकड़ गए होंगे। हाँ, बहाने चाहिए बाजार में जाने के। क्यों, उरे तो बंद कर रहना पड़ा है ना, उड़े फ्री घूमते होंगे इब, कदे के में खाया, कदे के में ले आ जाएंगे, एक दिन कर ले मन की। काम तै डरदे तो ये बहाने बनावे सै, और के रोला है। पर तो मैं भी ऐन सूं, काम तो सारा उसे ने करना पड़ेगा। आ गए भाई? हाँ काका। भीतर ले जा बेटी इसने। के बताया रे? काकी, टेस्ट करे हैं इसके, काल रिपोर्ट आओगी डॉक्टर की, जब बेरा पाटा के बीमारी है। इब भी किम बताई होगी डॉक्टर ने। अरे टेस्ट क्या ही करवा के लिया बेटा, सिर में तो दर्द था, गोली गाली दवा लिया वर कोई। काकी, डॉक्टर ने पूछी थी कै दिन ते दर्द सै, कई दिन ते बताया, जब बोले भाई टेस्ट करने पड़ेंगे, जब बेरा लागेगा बीमारी का। यो तो बेरा ही था, अब डॉक्टर के जाया पाछे घणा भय बाड़ेंगे। माड़ा सा सिर में दर्द था ये ले। खैर छोड़, करवाया ना टेस्ट, आ जाएगी तड़के रिपोर्ट, फिर बेरा पाट जाएगा। ठीक सै, दिखा ल्याया। जा इब, संभाल ले अपने काम ने, और लाइन भी भर रही होगी, के मन के फालतू ही चालगी। ठीक सै काका, जाऊं। जा। आंदे होणा कि बेलियां के लाग रहा था, घिया गया तोड़ लियाइए भाई, साग बना लेंगे। अरे तू झाड़ के उस बहू ने कह दे, कह दे आंदे सो गई हो, न्यू के मना हो रहा, काम कर ले, ठीक हो जाएगी। बहाने बाज सै कि मैं न्यू कहा करे ना, जिसका घणा काम हो, वह कई चीज रिपोर्ट में भी ना आया करे, पाए में भड़क और सिर में चक्कर। अरे न्यू ए सै, सारा देश न्यू ए गंगीरी बांध रखी है कि मैं तो कहता अच्छा ना लागूंगा, तू थोड़ी दबड़का दिए उसने। ठीक सै, मैं पूछूं सूं, के दुख है सै महारानी का। चाह की कॉपी पीवा तो न्यू चाह पी ले और फिर लाग जा अपने काम पर। दूध घाल दूं घी गेर के ना। फिर तू जा। हमने म्हारे बालकां की चिंता ना हुई इतनी, आंने चिंता बैठ दी। जीजी, अब ठीक सो के आप? ना बेबे, मन्ने तो लेटी लेटी ने भी चक्कर आवे। चक्कर तो वा भैंस काटण लाग रही है। किम चा पाणी पींदी हो तो पी ले, ना खड़ी होके दूध काढ़ ल्या। माँ, जीजी की तबीयत खराब सै, मैं काढ़ ल्याऊंगी दूध तो। इसका हाथ हो रही सै भैंस, जे तेरे मारी ना लात तो तू अर बाल्टी दूर जाके पड़ोगी। मन्ने तो दूध दे कोनी वा, तन्ने दे देगी। तो माँ चलो, आप दोनों काढ़ ल्यांगा, मैं लकड़ी लेके खड़ी हो जाऊंगी, आप काढ़ लियो दूध। मेरे पर ना लिकड़े दूध, मन्ने तो डर लगा उस खोली ते। या ए काढ ल्यावैगी। जा बेबे। माँ, किसी बात करो हो, आराम करण दो जीजी नै। हाँ, सही सै, मेरे तुड़वा दे बुढ़ापा में हाड गोडे, या आपे काढ ल्यावैगी। काकी, आसंग तो कोन्या, पर थम कहो हो तो दूध तो मैं काढ ल्याऊंगी बस। किम्मे बात कोन्या, मैं ले चलूंगी बाल्टी अर ठा ल्याऊंगी, तू दूध काढ दिए बस। ए माँ, इसकी आसंग है के? चालण की भी आसंग ना है इसकी तो। मैं पकड़ के ले जाऊंगी, काम तो करना ही पड़ेगा। अर तू न्यू कर, वो मूली ले रखी, उन्हें काट ले, भुज्जी बनावांगे। आ जाए इब, जमा ए सत छोड़ रही। आज योगी भी ड्यूटी पर जा है, 2 दिन हो गए छुट्टी थी उसकी। ठीक सै फिर, पाछै तो हाथ घाल के ले ल्यूंगी इन्हें दोनुआं नै। ये छोरा रहवै, इतने मैं भी चुप रहूं सूं। हाँ, इनका आगे धमकाणे ठीक कोन्या। माँ, बाबू, चालूं मैं फिर। हाँ, जा भाई। हाँ, लेट हो जाऊँ नहीं फिर। आराम तै जाइए। ठीक सै। कित जा था भाई? ड्यूटी पे जाऊँ भाई। चल फिर मैं छोड़ दूंगा। ठीक सै, तू कित जा है? मन्नै भाई वो रिपोर्ट लेणी है ना आज। अरे रिपोर्ट तो पाछै ले आइए भाई, इब डॉक्टर की दुकान खुली सै ना खुली सै के बेरा। ना बाबू, 9 बज गया, खुल गई होंगी दुकान, फिर दोबारा चक्कर काटेगा, के फायदा? ठीक सै, फेर तेल बळगा मोटरसाइकिल का, लिया भाई, अर छोड़ भी आइए भाई नै। ठीक सै काकी। जा भाई, चल भाई, छोड़। बाहर खड़ी भाई, चल। मैं तो न्यू कहवै था, उड़ै जाके बाट देखेगा डॉक्टर की, इतना कोई काम कर ले एक आधा। नाट जाऊं अर तो यो के छोड़ै था, गेल्लै ए जाए इसके। उड़ै जाए पाछा बाहर नै के 100-50 रुपये ले लेगा और के। काम में ध्यान ना रहे, बस रिपोर्ट आले ध्यान से देख ले। अर खेत में किमे काम पड़्या होगा, वो याद कोन्या। रिपोर्ट तो खेत में फसल होगी जिब आवैगी ना, कितना काम कर रख्या है। इब ना, ये काम तो जी चुरावण लाग गए। मैं तो न्यू कहूं न्यारे कर दे, रांद बढ़ेगी। न्यारा के करना सै, के देना है इन ताईं न्यारा करके? घणे नक्कर मोले करें तो कह देंगे, "जाओ, ठाओ थारे झोले, रहो पायरड़े ते।" ठीक सै, कहूँ मैं उसनै कि काम रह रहा, कर ले बेबे। कह। महारानी ढाल सुत्ती। हाँ। भाई, एक काम करिए, रिपोर्ट लेकर आओ ना आज, बूझ ली डॉक्टर तै, जो ज्यादा गंभीर बीमारी हो ना, तो ढंग से जल्दी से इलाज करवा लिए भाभी का। ठीक सै भाई, बता दूंगा मैं। और पैसा की चिंता ना करिए, ठीक सै, कदे पैसा की सोच कर दे। ना ना, पैसा की के सोच करनी है, काका काकी रहे भाई। हाँ, इलाज होना जरूरी है। चल आजा, बैठ, लेट हो रहा, तेरी बस निकल जाई फिर। ठीक है। डॉक्टर साहब, कोई गंभीर बीमारी तो ना है? जनक, बीमारी तो गंभीर ही है और ऑपरेशन कराना पड़ेगा। ऑपरेशन? हाँ, ऐसा है भाई जनक, टाइम रहते उसका इलाज करवा लो, वरना उसके दिमाग की नस भी फट सकती है और उसकी जान भी जा सकती है। डॉक्टर साहब, ऑपरेशन कब तक करवाना पड़ेगा और इसमें कितना खर्चा होगा? ऐसा है, ऑपरेशन जल्द से जल्दी करवा लो और खर्चा इसमें कम से कम 5 लाख रुपए का तो आए भाई। 5 लाख? हाँ भाई। ठीक है डॉक्टर साहब। आ गया तो बूझ ले, के दिक्कत सै। हाँ भाई, लिया है रिपोर्ट? हाँ काका। के बताया रे? काकी, ऑपरेशन बताया डॉक्टर ने। हैं? हाँ काकी। सिर का? सिर का 5 लाख रुपए लगेंगे। 5 लाख? अरे सिर का दर्द कर, 5 लाख रुपया ऑपरेशन, के कहे तू? डॉक्टर तो ठीक था ना वो? काका, सपना में भी देखे कदे 5 लाख रुपये? किसी बात करण लाग रही हो काकी? डॉक्टर ने बताया है, ऑपरेशन के बताया है अगले ने, बड़ी बीमारी बताई है कोई? हमने तो इसी बीमारी कदे सुनी कोन्या कि भाई सर में दर्द हो यार, इतना रुपया ऑपरेशन होया हो। रुक जा, इसी के बीमारी है भाई इसका? न्यू भी कही है डॉक्टर ने, जब दिमाग की नस पाट गई ना तो मर भी जागी या। इसा कौन सा डॉक्टर है वो, पहले न्यू बता दिया मर भी जाएगी। रुपये लुटण के सारे काम है। काकी, ये रिपोर्ट झूठी थोड़ी ही। अरे, ये रिपोर्ट बनानी डॉक्टर के हाथ में है, वे जो चाहोगे वाहे रिपोर्ट बना देंगे। उनने तो पैसे लूटण तै मतलब है। उनने जीरो के सारे जीरो लाणे आवे हैं, रुपये कमांदे ने जोर बहुत आवे है। तो काकी, इसने मैं नू ना छोड़ सकूं। तो म्हारे पे भी इलाज ना करवाया जा 5-5 लाख में? इसी बात करो काका काकी तम, तो तम नू करो, मेरी कमाई का आधा हिस्सा दे दो मन्ने, मैं आप पे करवा लूंगा इलाज इसका। ले, पाड़ ले सपोला। अरे कौन सा हिस्सा है तेरा? तेरे माँ बाप तन्ने ओडे न छोड़ के मरे थे, तो ओड बड़ा न्यू हो गया के? खर्चा लगा रखा है तेरे पे, कोई हिस्सा कोनी अड़े तेरा। फिर भी काका, मेरा हिस्सा तो बना ही है, मेरा दे दो, मैं करवा लूंगा इलाज। दे दे, दे दे हिस्सा इसने। द्यूं तने हिस्सा। ले। चुप भाई। ले हिस्सा। ओड़े खड़ी रही है। भलाई का जमाना ए कोन्या रह्या। न्यू तो कोन्या पाल पोस के ओड बड़ा करया हूँ, एहसान मानूं काका काकी का। हाँ। हिस्सा मांगे है। 5 लाख रुपये मांगण का बहाना इसका। काका, हिस्सा मांगण ते पहले तो मन्ने इसके इलाज के पीसे मांगे हैं। जे पीसे दे देता तो मैं बात ना करता। तू न्यू ना लिकड़े, आगे ना। काका, नू ना करे म्हारे गैल। अरे तू है ना। बाबू, के कर रहे हो? भाई यार के धक्के क्यों मार रहे हो? अरे बेटा, तन्ने ना बेरा, यो अपना हिस्सा मांगे सै अर मेरे स्यामी बोले सै। अरे यो ओडे एक सा था, जब तै पालन लाग गया हूँ, वो कोई एहसान कोन्या मान रहे हो। भाई, मन्ने तेरी भाभी के ऑपरेशन के पीसे मांगे काका धोरे, तो इनने साफ मना कर दी। फिर मैंने इन दोनों कहा कि मेरा हिस्सा दे दो, तो इनने म्हारे धक्के मार के घर ते बाहर काढण की कोशिश करी। भाभी के माइग्रेन है, अरे उसका तो ऑपरेशन होवेगा, इसके इलाज के पीसे थम दोगे, और कौन देगा? अरे बेटा, यो सीधा न्यू बोल्या कि मेरा हिस्सा दे दो। यो अपना हिस्सा लेके आड़े ते लिकड़ना चाहवे सै, न्यू कह सै मैं आप कर लूंगा जो मन्ने करना होगा। माँ, बाबू, क्यों झूठ बोलण लाग रहे हो? जेठ जी ने तो बस इलाज खातर पीसे मांगे थे। अर माँ, आप सारी हाण जीजी की गैल करे जाओ हो। वो बीमार थी जब भी उस पे काम करवाया करती। अरे कुछ तो शर्म कर ल्यो माँ। माँ, बाबू, जब इसने कही ना मेरे ते पहली, तो मन्ने इसकी बात पे विश्वास ना करया अक थम मेरे में अर भाई में फर्क करो हो, लेकिन आज मन्ने अपनी आँख्यां देख लिया। किस खातर करया बाबू थमने यो सब? बेटा, हम यो सब तेरे ही खातर तो कर रहे हैं, तेरी प्रॉपर्टी बढ़ाउण खातर कर रहे होंगे, अर तू इसे की साइड ले रहा है। भाई का हक खा के मन्ने धनवान ना बनना। भगवान ने मेरे तो बढ़िया नौकरी दे राखी है, अर फायदा तो उसमें है जो मैं भाई ने साथ लेके चालूंगा। के करोगा इसी प्रॉपर्टी का? ऊपर आला देखे है, इसका हिसाब उरे ही देना पड़ेगा। या प्रॉपर्टी बनाने में भाई का भी तो हाथ होगा। 10वीं में था जब पढ़ाई छुड़वाई थी थमने, अर जब का जमींदारा में लाग रहा है। आज तक थारे धोरे कोई हिसाब मांग्या इसने? अर आज थम भाभी के इलाज के पीसे ना दे रहे। अर रही बात इसने निकालने की ना बाबू, तो मैं भी भाई के साथ ही जाऊंगा अर मैं करवाऊंगा भाभी का इलाज। सबसे बड़ी प्रॉपर्टी या है कि हम दोनों भाई साथ रहां। चल पूनम। अरे योगी, अरे तू तो डट जा। मैं ना रुकूं बाबू। ए बहू, तू तो रुक जा। ना माँ, मन्ने भी ना रहना। पूनम। अरे। चला रोक ले ना उन्हें। वे गए। इब हम इस घर का के करेंगे? भाई से अगर बंटवारा करना भी है ना, तो संपत्ति में बंटवारा करने से बचिए। बांटना है तो भाई की विपत्ति में बंटवारा करिए। बड़ी सूक्ष्म बात, दर्शन करिए, लोग अपने बच्चों के लिए भाई से बेईमानी करते हैं। मेरा प्रश्न है, बच्चा पहले आया कि भाई पहले आया? हाँ, जो पहले आया है, जब हम उसके सगे नहीं हो पा रहे हैं, इन बच्चों का क्या भरोसा?